कि एगो पेन्हे जीन्स एगो घूमे कुर्ता झारी हो रामा पियाबा पवन सिंह हौवे देवरा के सारी हो रामा। शायद रंगदार रहती जा तो कलाकार ना रहती जा, कलाकार कबो रंगदार ना होला। एक साइड से कलाकार, कुछ कलाकार शुद्ध करते हैं भोजपुरी के, तो एक साइड से कुछ लोग इतना वल्गर तरीका के गाना के इस्तेमाल करता जौना से हमनी के समाज पे, हमनी के बहन बेटी पे बहुत बुरा असर पड़ा था। अश्लील ना गाते हुए हम ये लाइन छोड़ के बाहर भी गए जी, और बहुत अलग अलग तरीके का काम भी किए। तो हम नहीं करेंगे अश्लील, हम नहीं करेंगे। हेलो नमस्कार, स्वागत बा रउआ उनके रफ्तार न्यूज पे। हम नितेश फिर से नया वीडियो में रउआ उनके सामने और हम सन के बीच में बानी विजय चौहान जी, जे कोनो परिचय के मोहताज नहीं थे। एक से एक तमाम सुपरहिट सॉन्ग, या वो खेसारी जी हो खस या पवन जी, यहाँ के लिखल गीत सुपर हिट भइल बा और यहाँ के भी एकदम शानदार हिट गीत दिले बानी और बहुत ही बादल बा। भैया के पहले हम स्वागत करे के चाहे अपन चैनल पे। भैया स्वागत बा रउआ। रफ्तार न्यूज के माध्यम से सबके प्रणाम। और कैसे हैं आप? ठीक बढ़िया है? है भैया, आप कैसे हैं? भैया आज रउआ शंकराय स्टूडियो में बानी, का चलता रउआ? भगवान भोलेनाथ के भक्त हैं या शंकराय स्टूडियो में आयल बनी है, ये बड़ा सम्मान मिलल है या कुछ गाना के डबिंग कर रहा बानी। शंकराय स्टूडियो सारा कलाकार विजिट करस, एजा के फीडबैक बहुत अच्छा बा। गाना न गावत है। भैया एगो अपन जोन हिट अभी बाजत रहल पवन खेसारी वाला गीत, उ एक बार कि बहुते दुलार प्यार मिले ससुरार से, घर हमर भरल बा सुपर स्टार से, पेन्हे जीन्स एगो घूमे कुर्ता झारी हो रामा पियाबा पवन सिंह हौवे देवरा के सारी हो रामा पियाबा पवन सिंह हौवे देवरा के सारी हो रामा। भैया अभी हाल में रउआ एगो पवन जी के एगो एल्बम सॉन्ग देले रहनी हाँ, तो अभी नया प्रोजेक्ट जोन आवता उ भी कौन बावे और कैसन बावे, कब तक आई? अब जल्दी आई, सावन तो लगभग खत्म हो चुकल बा। सावन जैसे बीता था ओकरा बाद लोक गीत, देवी गीत लगातार गाना आई सब। अभी नया कौन के आवे वाला बा? पवन सिंह के गाना आवे वाला बा कि खेसारी जी के? सबसे पहले शिल्पी राज। शिल्पी जी के आवे वाला हाँ। बा। तो अभी शिल्पी जी भी पटना में बानी का? वहाँ के कोनो अभी रउआ साथे हमारा साथे तो लगातार शिल्पी के गाना आवता। अभी नया अपडेट नया अपडेट दो ये चार दिन बा में कि जोन रिलीज होके वाला बा? हाँ, 2-4 दिन में हम एबरी एगो रक्षाबंधन के गाना बनैले बानी, जौन में सिंगर रखले बानी शिल्पी राज और राहुल पांडे जी, जो किशोर संग्राम विजेता है। गा रहल बा माई म्यूजिक से। वो गाना के आप सब सुनी, प्यार दुलार आशीर्वाद दी। अब बाकी हमार लोकगीत, सैड सॉन्ग, दुनिया भर के गाना हम रेडी कैले बानी, आ रहल बाड़ी सन गाना। बाकी देवी गीत बा, लगातार गाना के सिलसिला चालू बा। जी भैया, अभी फिर से भी बात चालू हो गइल बा भोजपुरी में, पर का कहे के चाहतनी रउआ? ग्राहकी भैया नीचे देखनी है। हम बतलावत नहीं, हम चाहतनी कि रउआ हमरा से बात करी तो हमरा बारे में बात करी, ना कि कोनो अदर पर्सन के बारे में। काहे से कोनो विवाद पे हम कोनो टिप्पणी करेम ना, झूठ मूठ के रउआ सवाल करेम, ओकर जवाब हम दे ना पाएम। हमरा से पूछी, हमरा बारे में हम जवाब दे देंगे। रंगदारी गीत आजकल भोजपुरी में खूब बाजता, हमेशा भी बाजल बा। रउआ कब लावतनी? ऐसे तो देखी एगो भैया, हमरा और गीत सुनले कहला रही। के मतलब कि हमनी के कलाकार हैं जा, हमनी के रंगदार ना है जा। शायद रंगदार रहती जा तो कलाकार ना रहती जा, कलाकार कबो रंगदार ना होला। ऐसे अगर हमार अइबो करी तो अभी बहुत सोचला समझला के बाद गायम हम हूँ, बाकी जी बहुत सोचला समझला के बाद। जी। और एगो जोन बावे अश्लीलता के लेके खूब माने चर्चा रहेला भोजपुरी के, अश्लील जितना शब्द होखे चाहे जितना सीन होखे ओकरा के दिखावे के, देखिए, ओपर रउआ का बोले के चाहे? हम ई बोले के चाहब कि अभी तक तो हमरा नइखे लौकत कि केहू के अंदर भोजपुरी सुने वाला चाहे जाने वाला है, केहू के अंदर भी इतना पावर बा जे अश्लीलता के रोक सके। तो जहिया हमनी के अंदर पावर आई तहिया रोक के ओकरा के दिखलावल जाई। अभी पावर नइखे केहू में, यही से अश्लीलता बढ़ल जाता
एक साइड से कलाकार, कुछ कलाकार शुद्ध करते हैं भोजपुरी के, तो एक साइड से कुछ लोग इतना वल्गर तरीका के गाना के इस्तेमाल करता जौना से हमनी के समाज पे, हमनी के बहन बेटी पे बहुत बहुत एक बुरा असर। बहुत बुरा असर पड़ता। तो ऐसा ना होके के चाहिए। अभी केहू के अंदर पावर नहीं है जे रोक सके। देखल जाए आगे आगे केकरा अंदर पावर आवता जे रोक देता। भैया रउआ कहीं जात होखेम तो मने एगो ना होला कि हाँ ई भोजपुरी इंडस्ट्री के रउआ एक से एक लोग पहचान आदमी हाँ से रउआ बावे। तो उमे माने भोजपुरी के लेके जैसन बावे अश्लीलता बावे, रउआ औसन माने परेशानी झेले के पड़त हुई तो ओकरा के बिल्कुल केंगनी झेले झेलत? के पड़ेला। लोग तुच्छ नजर से देखते हैं हमको। इतनी बुरी विडंबना है हमारे भाषा के लिए, हमारी माता के लिए, कि हमें तुच्छ नजर से देखा जाता है। गया साला ये भोजपुरी वाला है, इस टाइप से हमें देखा जाता है। क्यों? क्योंकि हमारे अंदर उतना पावर नहीं है कि अश्लीलता के खिलाफ आवाज उठा सके। सब लोग कान में लीड लगा के बिछौना में वह सुनता। आ ओकरे तो व्यू ज, बढ़ता। तो जब 10 लोग के मंजूरी बावे तो 4 लोग से का उखड़ी? कुछ ना उखड़ी। यही से अगर अश्लीलता खत्म करे के बा तो सारा कलाकार के एकजुट होके के पड़ी। जे भी भोजपुरी के सम्मान करेला, भोजपुरी से प्यार करेला, वो कलाकार के एकजुट होके के पड़ी आ एकरा खातिर फाइट करे के पड़ी। जे अश्लीलता गावता, एगो यूनिटी होके के चाहिए हमनी के भोजपुरी में। और यूनिटी ऐसन यूनिटी होई कि अगर केहू भी अश्लीलता, केहू के भी मुंह से अभद्रता के प्रयोग हो रहा बा तो सीधा उनका दरवाजा पे जाई, उनका माई बाप के सामने उनका खड़ा कराई और ओइजा उनका के जलील करी। जी बहुत तब अपन भोजपुरी सुधरी। ई जौन कांसेप्ट बा ने, ई जौन विचार बा ने बहुत बढ़िया बा। तो ए पर रउआ अब भैया कब से अमल करे वाला बानी? जहिया हम सक्षम हो जाए, जहिया हमरा लागी कि अब हे पर काम करे के चाही, आ जहिया हमरा मतलब हमरा साथ में लोग खड़ा हो जाए, तहिए से हम खड़ा हो जाए। भैया रउआ एगो पहचान जौन बावे नु अपन बहुत ऊपर ले बनैले बानी, नहीं कैसे देखी, के सुपर गावे के स्टार न, तक। जब हम 2007 में, 8 में, 9 में, 10 में हम नादान थे उस वक्त, लेकिन हमसे भी गलतियां हुई होंगी, उसको हम एक्सेप्ट कर रहे हैं। लेकिन वो गलती हम अब नहीं करते हैं, यानी 18 के बाद हम वो गलती नहीं करते हैं। जब हमरा बुद्धि भइल कि ना ऐसा ना करे के चाहिए, तब से हम लेकर आज तक और जीवन में कभी भी नहीं करेंगे। इतना तो अभद्रता का प्रयोग हो रहा है, जी लेकिन अभी तक हमको फेसबुक पे पोस्ट लिख देना चाहिए। लेकिन हम ही एगो वीर भइल बानी, ये अश्लीलता के खिलाफ आवाज उठाए। बड़े बड़े गधा आयल जस गधई पूछे कितना पानी हुए हाल हो जी। ना भैया रउआ के बहुत लोग फॉलो करेला। अगर रउआ ई अगर काम करम न तो बहुत आदमी रउआ साथ भी जुड़ी हन। सुपर स्टार रउआ लोगन के रउआ साथ में बानी। हमार मेन मोटिव ये बा कि हमार भोजपुरी शुद्ध रहे। और नाम बनावे के चक्कर में देखी, नाम बनाने के चक्कर में कुछ भी नहीं किया जाता है। ये विजय चौहान जो आज आपसे बात कर रहा है, जी ये मार्केट में ऐसा ऐसा गीत दिया है जिसमें किसी भी अश्लील वर्ड का प्रयोग नहीं किया गया है, और वो गीत 500, 600, 700 मिलियन क्रॉस है। तो इससे ये सिद्ध होता है कि हमारे भोजपुरी में ऐसे भी लिसनर्स हैं जो कि शुद्ध भाषा को सम्मान देते हैं। तो हमनी के हमेशा से यह प्रयास बा कि हमेशा अच्छा कइल जाओ। जी खिलाफ नहीं की, हम अश्लीलता के खिलाफ नहीं की भाई। हमरा अंदर उतना पावर नहीं है जे ये पावर। रउआ के बहुत आदमी फॉलो करता, उ आदमी के रउआ का सुझाव दे के चाहे इंडस्ट्री में जे आवे के चाहता रउआ के फॉलो करके? अगर हमरा अंदर कुछ भी ऐसन बावे जैसे केहू के अच्छा परिवेश मिल सके, केहू के अच्छा नेचर मिल सके, तो रउआ सबके स्वागत बा विजय चौहान से एक बार जरूर मिली। रउआ सब है हमर भाई बानी, हमर भैया बानी, हम रउआ लोग के परिवार बानी। अगर हमरा अंदर छोटा सा भी कोनो गुण बा जौना से रउआ लोग के सीखे के अवसर, जौना से रउआ सब सीख सके, रउआ सबके अंदर अच्छा लक्षण आ जाओ, तो हमरा से जरूर ली। का छोट मोट कलाकार के, छोट जे कलाकार बा जेकरा लगे टैलेंट बा ओकरा के विजय चौहान जी सपोर्ट कर रहता नहीं या आगे करें? अभी आपसे एक बात कहने जा रहे थे लेकिन उस बात को घोट गए। जी अश्लीलता पे आपने बात किया। जी विजय चौहान जब गा रहा था ना, जी गाते गाते जब कुछ नहीं हुआ, विजय चौहान ने वेल्डिंग के लाइन में जाना उचित समझा।
जी हम सोचनी कि अगर अच्छा गावला से हमके लोग ना सुनी, हम 2-4 पैसा ना कमा पाएम, तो हम जाएम बाहर में काम करब। गरीब परिवार के बच्चा हैं, हमर घर परिवार के पोषण कैसे होई? तो अश्लील ना गाते हुए हम ये लाइन छोड़ के बाहर भी गए जी और बहुत अलग अलग तरीके का काम भी किए। तो हम नहीं करेंगे, अश्लील हम नहीं करेंगे। यहाँ तक जोन आवे के सफलता के कहानी बावे चाहे संघर्ष के कहानी बहुत बा लंबा स्टोरी बा भैया, 24 घंटा लाग जाई एकरा के बतावे में। अभी कैसे बतलाई हम? अच्छा हमर बायोग्राफी बा गूगल पे, बस पढ़ ले। अच्छा भैया, अभी रउआ शादीशुदा बानी या कुंवारे बानी? हम कुंवारे बानी। और ई कुंवारपन कब खत्म होता है, कब रउआ शादीशुदा होखे वाला बानी? बरना के जहिया लकीर ब्रह्मा जी लिखले हैं, जहिया हमरा शादी करे के लिखल है तहिया होइए जाई। अभी कोनो लव अफेयर भैया? कोनो लव अफेयर नइखे, प्रेम बा सबसे। सबसे माने सब केहू से प्रेम बा उ टाइप के? कोनो माने लव एगो होला अफेयर नइखे। पर्सनली प्रेम वाला उ अभी? पर्सनली प्रेम का कहाला, मतलब जौन भी बात होन बा। कि हाँ जो नया टैलेंट है ओकरा के माने का करता है? ता अच्छा काम करे, शुद्ध काम करे, ताकि हमरा भोजपुरी के, रउआ भोजपुरी के, हमनी के सब कोई के भोजपुरी के मान मर्यादा प्रतिष्ठा बनल रहे। और हमनी के भोजपुरी लगभग कई गो देश में बोलल जाला। हमनी के भोजपुरी ऐसन एगो भाषा है कि ये भाषा के बोले वाला लोग हर देश में मिली हैं। तो देश के लोग भी कहे कि हाँ भोजपुरी में लोग अच्छा करते हैं, ऐसन काम करे के बा हमनी के। आ जे अश्लील करता ओकरा के दू शब्द अभी जेकरा के जे रउआ सलाह अश्लील दे? करत त भैया रउआ करी, रउआ के प्रणाम बा। जहिया राउर दिन पूज जाई तहिया राउर सब कइल छूट जाई। बहुत बहुत धन्यवाद भैया हम ऐसन के साथ जुड़े खातिर, हमारे चैनल पर आवे खातिर, हमारे व्यूअर के रउआ का व्यूअर के? यहाँ के चैनल के रफ्तार न्यूज के रउआ सब ढेर सारा प्यार दी, स्नेह दी। अच्छा भैया, अगर हमरा मुंह से कोनो गलती भइल होखे तो ओकरा के माफ करू।